देखी भैया, कोरोना महामारी से पूरा हमार भारत देश परेशान बा और वही परेशानी में एगो प्रेमी अपना प्रेमिका से कहतारन कि जान हमरा बड़ी मिले के मन करता। तो प्रेमिका जौन बाड़ी हमरा सोनू भैया अनिल भैया के समझावत तारी कि भारत देश में तो देखते बड़ो कि लॉकडाउन भइल बा, एकरा के पालन करो आ भीतरिए रहो। कुछ दिन मिलल जुलल आइल गइल बंद करो सब जानू हो। कुछ दिन मिलल जुलल आइल गइल बंद करो सब जानू हो। आइल बा कोरोना सुना सोना कदा लॉकडाउन लव जानू हो। आइल बा कोरोना सुना सोना कदा लॉकडाउन लव जानू हो। मिलल नइखे जरूरी बाटे जियल, फाटल करेज अपन घर ही गरसियल। मिलल नइखे जरूरी बाटे जियल, फाटल करेज अपन घर ही गरसियल। मिले लायक होई जाई जब हम अपने कहब जानू हो। मिले लायक होई जाई जब हम अपने कहब जानू हो। आइल बा कोरोना सुना सोना कदा लॉकडाउन लव जानू हो। आइल बा कोरोना सुना सोना कदा लॉकडाउन लव जानू हो। नइखी कहीं जात जानी मिले खातिरो, घर ही में रहो हथवा बेरी बेरी धोआ। नइखे कहीं जात जानी मिले खातिरो, घर ही में रह हथा
चल गोलू जानी हो खबे करार हो पहिले नियान फेरू हो खेदाबार हो। हल चल सोनू जानी हो खबे करार हो पहिले नियान फेरू हो खेदाबार हो। डुबकी लगई हा प्यार के पोखरा में आके